जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी तैयार हो गए हन, रील्स बनाए जाबो कहिके। अउ पापा आगे हवय मार्केट ले सब्जी लेके, अउ कुछ कुछ सामान भी नइ रहिसे, राशन सामान, त ओहू लइस हवय, अउ साग भाजी भी लइस हवय। त देखबो, अब आके जमाबो, पहले रील्स बना लेथन, ओकर बाद, है ना। अब चला चलथन रील्स बनाए बर छत के ऊपर। अभी फोन करे हन, आत हवय, बनाही, ठीक। सोचत रहेंव कि आके जमाहूँ अइसे कहिके साग भाजी मन ला, लेकिन अब जमा के फिर जाहूँ। अति परे खड़े हवय, त दे आधा जमा डरे, आधा बचे हवय, त हमन सीधा अब जमा देथव, जमाए के बाद फिर मिलथव ऊपर से। त एदे संगवारी हो, सब्जी मन ला जमा डले हन, अउ हमन जाथन अब ऊपर म रील्स बनाए बर। मैं, छोटी अउ परी जाथन, अउ दीदी अउ रवि ओमन दोनों झन चल दिए हवय। त चलो अब सीधा ऊपर। प्यास भी लगथे जब चघबे ना त। अउ गला ल तइसे देखे बर करना, काहे कि अगर वैसे तेती करहूँ ना त मोर पल्लू ह सिर के उड़ जही, वैसे भी ये खिसलत हवय। गिर गे देख के, है ना, गिर जाही के। ये मन के चलत हे रील्स बनाई। अब महू बनवाहूँ ओकर बाद। तोरो बने, तोरो। ता, फालतू तैयार हो का? तोरो बनी कहा थे, देखा था। संगवारी हो, रील्स वगैरह तो बन गए, अब हमन जाथन घर। अउ नन्हे हा सो गए हवय, ओला नइ सुलाना चाहत रहन, काहे के हाँ, कति, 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 ए दे, काहे के है रात को परेशान करथे, सोवय नहीं, तेखर ले नइ सुतान कहत रहन, लेकिन एहा सुत गे बेचारा। अब चला चलथन, पानी वाटर ला भी रख लेथन। चलो, चलो, चलो एवरीबॉडी। तो संगवारी हो, अभी 6:20 हो गए हवय, अउ मैं कर डरे हूँ अभी चेंज, अउ दिया भी ले आए हवय दे, अउ मतलब जलाए नहीं हूँ अभी, बाती वाती लगा के तेल वेल डाल के रखे हवं, अउ पापा लेके आए रहिसे राशन सामान भी, सब्जी वगैरह तो उतने टाइम जमा लिए रहे, रील्स बनाए जाए से पहली, अउ बच गए रहिसे हवय राशन सामान कुछ कुछ रहिस खतम हो गइस ना, तो हमन जमा लेथन, चना, फूटे चना, टाइम पास दोपहर के। अउ मोर साबुन भी खतम हो गइस हे, कोलगेट पता नहीं एक ठो रहिस का, एदे लेके आइस हे। अउ ये है बनफूल तेल, अउ साबुन, लाइफबॉय साबुन, बाकी सब झन बर। अउ लेके आए हे रुचकर अउ एवरेस्ट, अउ ये है सूजी, सूजी आटा दो पैकेट हे, काहे के टाइम मतलब भूख लगथे ना शाम टाइम म, त खाए बर। अउ ये है शक्कर, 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 शक्कर। अउ लेके आए हे पोहा दो पैकेट, एक एक पैकेट पोहा हे, अउ ये है तेल, अउ अंदर म हे निरमा, है ना। अउ चला, मतलब मैं ह जमा लेथव जल्दी से, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। तो संगवारी हो, मैं ह एला सूजी ये कहत रहेंव, लेकिन एहा दलिया हे, पापा बर लेके आए हवय। त ये गइस हे क्रिकेट खेले, अउ क्रिकेट खेल के आइस हवय, त नहाइस हे, अब नहा के लिखे पढ़े ला बैठत हे। अउ देखा त का करत हे आंसर शीट ला। बेलना। मुलायम करत हे। मुलायम करत हे बेटा उसको। मुलायम करत हे बेटा उसको। अरे, एकर चक्कर म बटलर बोला जाथे। उसको ना, क्या हो गया, तबीयत खराब हो गया है, तो मामा उसका ना इलाज कर रहे, ट्रीटमेंट। पूछो ना मामा से, पूछो मामा से, मामा क्या कर रहे हो? कितना जाला था? हम नहीं जानते कितना जाला था, हमको नहीं पता। वो हमको नहीं बताया वो कितना जाला था। क्वेश्चन की दुकान है, क्वेश्चन मार्क है, क्वेश्चन मार्क। ये किधर जा रहा था, ये क्यों हो रहा था, ये क्या हो रहा था? यह संगवारी हो, तुहर मामी ह जइसने देख तइसने एकदम रदर बदर बदर ला धर के लेला हे। हाँ, मोला कहिस हे मन हा कि क्या करोगे बेटा, जमा ही तो करना है लिख के। अरे तो जमा करना है, ठीक है, तक सब लिखाना हो तो चाहिए माँ। तो लिखा तो है भाई। पेन ह नहीं चले माँ ढंग से। ए, रोटी बनाथे दे, अपन मामा बर बना दे रोटी। देखा तो। गुस्सा शांत होए वाले रोटी बनावे। हाँ, तो मेरे हाँ, तू भी बना रहे, दे दो ना, आप कैसे करते हो मामा? बनाना है, दो ना। एक गिर जाही होगा। ए। तो संगवारी हो, खाना पीना बन गया और अभी बनतेच भी हवय। पापा बर कोदई भात और हमन बर नॉर्मल भात और मछली सब्जी बने हे, दीदी बनाइस हे खट्टा म। और मैं बनात हूँ अंडा और आलू के सब्जी, काबर के तुम्हार मामा नहीं खाना, तो ओखर बर अंडा आलू के सब्जी बनात हूँ। तो दिखात हूँ सब्जी ला, दोनों सब्जी ला दिखात हूँ। तो ये दे, ये है अंडा अउ आलू के सब्जी। अभी पानी डाले हूँ जस्ट तुहर मामा बर। अउ एती बर एदे भात रखा हवय, एमा दाल हे, अउ ए हे मछली सब्जी, एदे खट्टा वाली दही में बने हे मछली सब्जी हे। अउ पापा बर एती बर एदे कोदई के भात भी बन गे हे। तो संगवारी हो, अभी 9:07 हो गए हवय, है ना, अउ नाश्ता पानी भी कर डले हवन। अउ उठे ओकर बाद फिर मैं ब्रश व्रश करके फ्रेश होके फिर पापा बर पहले दलिया चढ़ाए, ओकर बाद फिर खाना बनाए के तैयारी करे, सब्जी उब्जी काटे हूँ, काबर के जल्दी जल्दी खाना बना लूँ, ओकर बाद फिर लिखना पढ़ना भी रहिथे ना, तेखर लिए। तो अभी खाना वाना तो सब बन गए, बस ये थोड़ा से का बोलथो ना, मसूर हेवय, जे मामा तो खट्टा सब्जी नहीं खावय, अउ त ओखर बर मसूर बना हे, त ओहर ला छौंका लगाना बाकी हे। अउ पापा बर एती कोदई के चावल बन गए हेवय, हमर बर ओती बर नॉर्मल भात बना डले हव, अउ खट्टा सब्जी भी बन गए हवे, है ना। अउ तुहर मामा बर एदे मसूर के सब्जी, अउ लइका मन बर दाल भी बना डले हव, एदे मैं बर दे दा के रख दिए हव। तो सब बन गए हे। अब मैं हा अभी 9 बजे हे, तब अतका जल्दी नहीं नहाव, तेखर थोड़ा से लिखा। पंखा चलत हे ना, खड़खड़ खड़खड़ आवाज़ आथे पंखा के, मोर आवाज़ ह कम आथे। ते दे मैं ह लिखे बर बैठ गया, थोड़ा सा बचे ना, तो ओला मैं ह कंप्लीट कर लेता हूँ भाई। मतलब ये सब्जेक्ट के थोड़ा सा बचे, बाकी वो सब्जेक्ट के बहुत सारा बचे छे भी, चार पाँच ठन हा। तो चला पहले लिख लेता, फिर ओकर बाद फिर नहाहूँ, नहाए के बाद फिर खाना वाना खा के फिर से लिखे बर बैठूँ। और छोटी नन्हे ल नहा के ले आए हवय, और ओला तैयार करथे, परी नहाथे, ओकर बाल ला धो के आ गए, परी के बाल धोना रिहिस, एक दो दिन में धोथों ओकर बाल ला, तो ओकर बाल ला धो दिए हव और नहा के आई, ओकर बाद ओला तैयार भी करना हवय। तो चला अब आप मन से सीधा थोड़ा देर के बाद। तो संगवारी हो, अभी 11:30 हो गए हवय और मैं जाता हूँ नहाए बर, और तोहर मामा भी दिखत हवय। बात कर करके लिखा है, देखा था। और थोड़ा सा बचे है मोर हिंदी के, बचे मतलब बहुत सारा है, लेकिन जो सब्जेक्ट के लिखा था ओकर तो कम बचे हवय। त अब मैं जाता नहाए ला, नहा के आ जाऊँ, ओकर बाद फिर मैं हा छोटी वो लिखत है अपन ला, दीदी वो लिखत है, और नन्हे हा अपन खेलत है। दोनों मन टोला के दाई पढ़े लिखे मा हवय। टाइटल यही ला डालूँ मैं। अभी एकर तोहर मामा के भी ओकर क्वेश्चन नहीं आए हवय, 6 तारीख को आही और 12 तारीख के जमा करही, तो यह 6 तारीख को फिर लिखी। और मोर हा आगे हवय, तो मैं हा करूँ 9 तारीख के जमा। अरे कंफर्म बताओ। तो जल्दी जल्दी लिखना है, का का पूछते छे। तो संगवारी हो, नहा डालेन और नहा के खा भी डालेन, 1 बजने वाला है मतलब। ए, ए, कोंदा, ए, रोना, एको करी नहीं देखी अपन अम्मा ल, तहाँ रोए ले स्टार्ट कर देथे। हाव, हाव, तय रोथस, तय, तय, हाँ, तय रोना बच्चा हवस। काजल ला पूरा मिटाल देथे। दो पै तो तीन पै तक काजल लगाए पड़थे। लगे के नहीं तैसना दिखथे। वो रमंज रमंज के आँखी ला, यह ऐसे ऐसे कर कर के, ऐसे ऐसे करके मिटाल देथे। हमन खाना उना खा डरे नहा धो के, अब जाथन फिर से लिखबो, और बचे हे तेला। अब ये तो अब सोने वाला नहीं है, तब एला पकड़हूँ तेखर अम्मा लिखी, है ना बेटा? आप नहीं सोओगे ना? अब नहीं सोओगे ना? हम तो परी बैठे अपन। हाँ, हट, हटा, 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 देखा, जल्दी सो जा। सब लोग पीछे बस। एक करी नहीं छोड़े अपन अम्मा रे। परेशान करके रख देते गंदा बच्चा लड़का, परेशान करके रख देता है। मालो, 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 मालो। ओदे नन्हे, ओदे नन्हे, ओदे दू ठन नन्हे हो गए रे, एक ठन ओदे नन्हे, एक ठन एदे नन्हे। मारा का नन्हे रे, चाबू का। इसने करथे तब मिटलथे कर काजर। तो चला, अब सीधा आप मन से शाम को मुलाकात हो जाए। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। पवन के आज जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा और अपन मया दुलार इसने बनाए रखिया। तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।